कहिले 15 तारिक भित्र आज सोध्दै आइछि एटिकेरा भिडियो गर्छु ना यहाँ साथी मोर बन्धु दिए निजर मते इलाके धरना खजे खजे किसे फगुना रंग जनाई इंदिराई दर तै मत भइना मते मिली बके ते मोठिकना इंदिराई दर तै मत भइना मते मिली बके ते मोठिकना स्पीड चल चाटी नाही म्हटला परचावीचे I